नदिया। 2 दिन से गर्मी एकदम अपना चरम सीमा पे रहला। अभी देखी फिर इतना तेज सुबह के 11 बजता और इतना तेज हवा चलता। ये हम अपना घर के बाहर के नज़ारा आप लोग के दिखावत तनी। गांव में अइला के मज़ा ही कुछ और होला। है देखी फिर गांव में अइला के मज़ा ही कुछ और होला। और हेने लोग अपन खेत पटवे खातिर हई मेहरारू भी अपना खेत के मेढ़ी लगावत तरी। देख ली फिर यह सब खूबसूरती गांव में अइला के बाद देखे के मिलेला। ये सब शहर में देखे के कहाँ मिली। फिर गांव के मौसम और गांव के ये सब शहर में देखे के ना मिलेला। ये जो गांव के हरियाली बा ना, ये सब शहर में देखे के बिल्कुल ना मिलेला। देखी फिर ये काफ़ी जूम करके हम ये वीडियो के शूट करतनी। तो आप लोग के ई हमार ब्लॉग कैसन लगल कमेंट करके ज़रूर बताएंगे, ठीक ना। ये हमार गांव के नज़ारा बा और सोचनी आज एगो ब्लॉग डाली। फिर अगर ब्लॉग अच्छा लगे तो फिर दबा के शेयर करी जा और फॉलो कैल ना भुलाई जा। देखिए फिर कितना हरियाली बा हमारा गाँव में। देखा तनी कितना खूबसूरत नज़ारा हमारा गांव के, ठीक ना। मौसम अभी काफ़ी ठंडा बा। गर्मी तो इतना चरम सीमा पे रहला जो ना पूछी। फिर अभी अपना अपना खेत में काम करता लो। सुबह अपना खेत में काम करता लो। बकरी यानी चर रहा भी, ठीक ना। तो आपके ही हमार ब्लॉग कैसन लागल। अगर ब्लॉग अच्छा लगे तो दबा के शेयर करें और फॉलो कर ना भूलें। मिलता नहीं कोनो दूसरा ब्लॉग में, तब तक खातिर जय हिंद।